नमस्कार दोस्तों, मेरे YouTube चैनल में आप लोग का स्वागत है। मैं एक बेटी विवाह कन्यादान गीत गाया जा रही हूँ। अच्छा लगे तो कमेंट में बताइएगा। सुनी लोग कितना दर्द भरा गीत बा। अच्छा लगी तो जरूर बताएं हम लोग कैसा लागला। काठ के कर जवा पापा तोहरे रहे हो कैसे धियावा दाना कैले हो कैसे धियावा दाना कैले हो। एक हाथे बेटी दियावा दाना कैनी हो तोहरा के तेजी दियनी हो तोहरा के तेजी दियनी हो। करावा के गेटवा धइले सुंदर दुल्हा हो करी ससुर धियावा दाना हो करी ससुर धियावा दाना हो। आता ना